बलोचिस्तान के इलाक़े बारखान औरत समेत टन जी लाश मिलने वाले मामले में अगबराई थी खान है खान मोहम्मद मरी की घरवारी ग्रानानाज धी और चार पुट बा बाजियाब कराया वह लेवीज जरियन चवण है जवी खानदान की बाजियाबी लारी आपरेशन मुकम्मिल वो है लेवीज क्विक रेस्पॉन्स फोर्स की कार्रवाई में समूरन जरकमालियन के बाजियाब कराया लेवीज जरियन चवण है जरकमालियन की बाजियाबी लाई उभर बलोचिस्तान ए दक्षिण पंजाब में ऑपरेशन वो बाज़ियाबु थियलनि में अॻुवा थियल औरत गिरानाज़ संदसि चारि पुट ऐं हिकु धीउ शामिलु आहिनि लेवी ज़रियनि जो चवणु आहे त ख़ान मोहम्मद मरी जी ज़ाल गिरानाज़ धीउ ऐं हिक पुट खे बारखान बॉडर वारे इलाइक़े मां बाज़ियाबु कराए वियो जॾहिं त डेराबुटी बारखान जी सरहद वारे इलाइक़े मां ॿ पुट ऐं ढकी जे इलाइक़े नाना साहिब मां हिक पुट खे बाज़ियाबु कराए वियो लेवी ज़रियनि मूजिब ख़ानदान जा समूरा अछा भाती हुकूमत जी हिफ़ाज़ती तहवील में आहिनि हुकूमती अख़्तियारनि जो चवणु आहे त गिरानाज़ ऐं संदसि ॿारनि खे अॼु मीडिया ॾाढो आंदो वेंदो ऐं तफ़सील ॾिना वेंदा लेवी ज़रियनि मुजिबि अॻुवा ग्रुप गिरफ़्तारी खां बचण लाइ मज़ामत करण जी कोशिशि न कई कारवायुनि में का बि गिरफ़्तारी अमल में न आई आहे